मनीष जी, हमें ये बताइए कि आप बचपन से ऐसे ही हैं? नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है। पहले कच्छे पार्या करता, इब पैंट पारूं। हम कॉमेडी के साथ साथ शरारती भी थे। शरारत करते थे, कभी गलियों में, कभी खेतों में, कभी स्कूलों में। देखोगे? बच्चों, आराम से बैठो। क्यों शोर मचा रहे हो? 10 मिनट लेट के होया, सारा कमरा सर पर ठा लिया। पढ़ना नहीं, लिखना नहीं, सारे निकम्मे शोर कर रहे हैं। बैठो आराम से। आ सकता हूँ जी? आजा भाई। नमस्ते जी। नमस्ते भाई। अरे, तू इतना लेट कैसे आया? जी, थोड़ा काम सा हो गया था जी। काम हो गया था? चल बैठ जा, बैठ। हाँ भाई, तू कल भी नहीं आया? जी, कल म्हारी म्हैस ने काटड़ा दिया जी। तो इसमें खास बात क्या है? आप दे के दिखा दो जी। पड़ जा नीचे। चलो, अपनी अपनी हाजिरी बोलो। रोल नंबर 1। आया कोन्या जी वो जी। क्यों नहीं आया वो आज? कब्जी हो रही उसके जी। कब्जी हो रही है? हाँ जी। फिर आड़े लियांदे उसकी कब्जी तोड़ देते। रोल नंबर 2। आया हूँ जी। रोल नंबर 3। आया हूँ जी। आ रहा है? हाँ जी। फिर इतना ठाडू क्यों बोल रहा है, पाड़ेगा? ना जी। रोल नंबर 4। आया है जी। हाँ जी। गुड़ पकाणा है। रोल नंबर 5। देख, दो, तीन, चार। ओ निकम्मे, मैं हाजरी ल्यूं हूँ, पाड़े ना सुणता। बैठ जा नीचे, बहरा। जी, किमे पढ़ाओ पढ़ू के, किमे मजाक करें जाओगे? चलो रे, सुनाना शुरू करो। तुम बताओ, खड़े हो गए। हाँ जी। हाँ भाई, ये बता तू, वास्को डी गामा भारत कब पहुंचा? Vasco D gamma ji? Vasco D gamma, Vasco D gamma जी। हाँ, हाँ, वास्को डी गामा। जी, जाड्डा में जी, जाड्डा में। जाड्डा में? हाँ जी। रे मूर्ख, मैं ये पूछ रहा हूँ, वास्को डी गामा भारत कद पहुंचा? जाड्डा में था जी। जाड्डा में क्यूकर पहुंचा? जी, फोटो में देखा था जी, कोट पहर रहा था। हाँ जी। अच्छा। अच्छा, ये बता तू। हाँ जी। ऐसे पशु का नाम बता जो रेंग के चलता हो। जी, झोटा। रे बहरे, मैं रेंग के कहूँ हूँ, रींग के नहीं। सांप चालै सांप। हाँ, तो भाई तुम बताओ, इस बार खालिस्तान का सवाल है। राजा दुष्यंत ने रानी शकुंतला पर खालिस्तान फेंक्या। लत्ता जी। बैठ जा। हाँ, तू बता। जी, डला। डला क्यूकर? जी, जुआन छोरा जुआन छोरी कानी डला बगा सके है। मूर्खों की क्लास में आ गया यार। अबे गधे, फूल फेंक्या। पढ़ने आते हो या मस्करी करने आते हो? गधा। बेटा अंकित, तुम खड़े हो और ये बताओ, पानीपत की लड़ाई किस किस के बीच हुई थी? म्हारे घर क्यां ने न्यू कह रख्या, किसे की लड़ाई में बड़न की जरूरत ना है। यार, ये तो सारी ये क्लास निकम्मी है, पता नहीं कैसे पढ़ाऊं। बैठ जा। सर जी। हाँ भाई। आपने हेडमास्टर साहब बुलावें जी। हाँ, चल तो मैं आता हूँ। चलो भाई बच्चों, तुम आराम से पढ़ो, मैं अभी आता हूँ 2 मिनट में। शोर नहीं करना है और शरारत भी नहीं करनी है, आराम से बैठकर पढ़ो, मैं अभी आता हूँ। मास्टर की तो कट गई रांद। हाँ। इब गाना गुना सुना दे। सुना दे मनीष भाई। सुना दे यार। गाना यार आंदा तो कोनी। तो सुनो भी। सुना दे।